جی بالکل وہ آواज़ ہے کہ جب آپ کوئی چیज़ کسی تانبے کی چیज़ کے اوپر آپ ٹچ کرتے ہو مارتے ہو تو یہی آواज़ یہی ساؤنڈ آپ کو سنائی دیتا ہے جو ساؤنڈ اس پتھر میں سے آپ کو ابھی سنائی دے رہا ہے. اور اچھا یہ ساؤنڈ اٹکا ہوا بھی بڑے ڈینجرس طریقے سے بالکل خطرناک طریقے سے اٹکا ہوا ہے. ہاں بہت ہی معمولی اشارے پہ اٹکا ہوا ہے وہ. السلام علیکم، میں ہوں شوکت اختر خیل اور آج پھر میرے ساتھ ہیں علی شاہوترا. اور آج ہم آئے ہیں ایک نئی جگہ پر، نئی لوکیشن پر، مائی گاڑی کے مزار پر. اور یہ شہر سے تھوڑا ہٹ کر ہے، آس پاس آبادی ہے لیکن کراچی جیسے بڑے شہر سے تھوڑا سا ہٹ کر ہے. کڈاپ ٹاؤن کا علاقہ بھی کہلاتا ہے، جمعہ گوڑ یہاں سے قریب ہے. اور لیکن آج یہاں کا وزٹ کرائیں گے، ہم خود بھی دیکھیں گے. میں خود پہلی دفعہ آیا ہوں تو آپ کو دکھاتا ہوں مائی گاڑی کا مزار. مائی گاڑی کے مزار پہ میری ان سے ملاقات ہو رہی ہے. اور مائی گاڑی کے مزار کے بالکل ساتھ ہی مطلب سیڑھیوں سے پہلے ہی ان کا جو ہے یہ کمرہ ہے، آستانے کا ساتھ آستانہ بنایا ہوا ہے انہوں نے. اچھا آپ کیا خدمت کر رہے ہیں یہاں مائی گاڑی کے یہاں مزار؟ جھاڑو مارو خدمت رنگ منگ سب میں کر رہا ہوں. اس مزار پہ صفائی وغیرہ کا انتظام یہ دیکھ رہے ہیں اور کلر وغیرہ سارا یہ کرتے ہیں اور ارد گرد کا خیال بھی یہی رکھتے ہیں بابا انور صاحب، ایسا ہی ہے؟ ٹھیک ہے. تو مجھے بتائیں کب سے ہے یہ مزار یہاں پر؟ یہ بہت پرانا، صدیوں پرانا. اچھا صدیوں پرانا. آپ کب سے ہیں یہاں پر؟ ہم بچپن سے یہاں ہوں. آپ بچپن سے؟ 40 سال، ہاں 40 سال خدمت کر رہا ہوں. ماشاء اللہ 40 سال سے بابا انور یہاں اس مزار پہ خدمت کر رہے ہیں. اچھا ایک سامنے بھی مزار ہے، اس کے وہ حوالے سے. ہارون شاہ بابا ہے. اچھا یہ نہیں، یہ سیڑھیوں کے اوپر جو ہے یہ معصوم شاہ بابا معصوم ہے. شاہ بابا ہے. ٹھیک ہے. اور ہارون شاہ کس طرف ہے؟ سامنے ہارون شاہ بابا ہے. یہ تینوں ایک ہی اس میں آتے ہیں؟ ہاں ایک ہی اس میں. اچھا ٹھیک ہے. ادھر لطیف شاہ پیچھے وہ ہے. وہ یہ 4 مزار ہے قریب قریب ہے لیکن یہ روڈ جو ہے مائی گاڑی کا روڈ ہی ہاں. کہلاتا یہ ہے مائی مزار. گاڑی کا مطلب بڑا مزار جو ہے مائی گاڑی کا ہی ہے. مائی باقی گاڑی ارد گرد 3-4 مزار اور ہیں. اگر موقع ملا کسی ویڈیو میں تو میں آپ کو وہ بھی دکھاؤں گا. تو بابا صاحب یہ کب تک کھلا رہتا ہے یہاں؟ امن و امان کا کوئی مسئلہ تو نہیں ہے؟ یہاں کوئی ٹائم نہیں ہے، رات دن کھلا ہے. اچھا جیسے یہ تھوڑا سا نا راستہ کچا راستہ ہے، امن و امان کا کوئی مسئلہ تو نہیں ہے؟ نہیں کوئی بھی مسئلہ نہیں. جیسے میں آیا ہوں مجھے تو بہت سیفلی پہنچا ہوں یہاں پر آرام سے خیریت سے. تو بہت شکریہ بابا آپ نے مجھے بتایا. تھوڑی سی اگر مجھے ہسٹری بتا دیں مائی گاڑی کے حوالے ان سے. کی یہ شاہ بٹائی ہے نا، جی جی. شاہ بٹائی کے اندر ان کا قصہ ہے. اچھا اماں کا. شاہ لطیف بھٹائی جو ہیں ہاں ان کی کتابوں میں ان کا قصہ ہے. قصہ ہے اماں کا. مائی گاڑی اماں کو، اماں نے ان کو حج بھی اماں نے پڑھائی ہے. کن کو؟ شاہ بٹائی کو. شاہ بھٹائی کو حج کے لیے اماں نے بھیجا تھا. ہاں اماں لے کے گئی تھی. ٹھیک ہے. ان کی اماں بیمار تھی شاہ بٹائی کی. ان کو انگوٹھی دی ایک اچھا کہ بیٹا میرا وصال ہو جائے کہ انگوٹھی جل جائے گی. تو جنگل میں ہاں کچھ بھی نہیں تھا. صحیح. ان کو ٹھیس لگی، ان لوگوں نے اپنی انگوٹھی نہیں دیکھی، وہ جنگل کو جلا دیا. اچھا پھر یہاں آئے تو کتے کو مارنے لگے پتھر. تو بولا وہاں اس کا وارث نہیں تھا جنگل کا، یہ کتے کی وارث میں ہوں. اچھا ہاں ٹھیک ہے. پھر شاہ بٹایا ہے، بولا اپنی انگوٹھی دیکھ. تو بولا میری ماں کا وصال ہو گیا. بولا جا. پھر آئے، پھر ان کو حج کروائے. صحیح. یہ حسن پیر، مائی چنگوری، ہاں یہ سب ان کی وہ ہے ٹھیک ہے. کرامت ہے. اچھا میں نے سنا ہے معصوم شاہ کا جو مزار ہے وہ بھی ان کے صاحبزادے تھے یا جی ایسا ہی ہے؟ ہاں. ٹھیک ہے. تو وہ بیٹھک ہے اماں کی. کون سی والی؟ وہ پتھر بچتا ہے. وہ بیٹھک جو ہے پتھر بچتا ہے وہ بھی میں آپ کو دکھاؤں گا تھوڑی دیر میں. اچھا بہت شکریہ بابا جی، آپ نے مجھے بہت معلومات دی. یہاں پر آئیں تو بابا سے بھی لازمی ملاقات کریں. بابا انور صاحب یہاں پر موجود ہوتے ہیں. ٹھیک ہے شکریہ. ہم یہ بھی ہے کہ گدی نشین بھی ہم نے اس وقت. مائی گاڑی کے گدی نشین بھی بابا انور صاحب ہی ہیں. یہ نمک کس لیے رکھا ہوا ہے؟ یہ کھا کے سمجھو اماں کی. یہ کھا کے نمک ہے جس سے لوگ کھاتے ہیں اور شفا پاتے ہیں. یہ بابا جی آپ رکھتے ہیں یا کون رکھ کے جاتا ہے یہ ہم لوگ رکھتے ہیں. اچھا تو اس کے کھانے سے لوگوں کی بیماریاں شفا ہوتی ہے لوگوں کو. شفا دینے والا تو اللہ ہے. ہاں اللہ شفا دینے والا ہے لیکن یہ زیادہ تر مزارات پہ نمک ہوتا ہے. نمک. انور بابا ہمیں مائی گاڑی کے معجزے یا کرامت کی طرف لے کے جا رہے ہیں اور یہ مزار کے بالکل ساتھ ہی ہے ان کا. انور بابا کہاں لے کے جا رہے ہیں ہمیں؟ اماں کی کرامت پہ لے جاتے جہاں پتھر کی آواز آتی. پتھر کی تانبے. ایک ایسا پتھر ہے جس میں سے تانبے کی آواز آتی ہے اگر اس سے دوسرا پتھر ٹکرایا جائے تو. یہ بالکل سامنے ہی ہے، ہم وہاں لے کے چلتے ہیں. چلیں انور بابا.
माई गाड़ी के मज़ार से थोड़ा सा आगे 1 मिनट की वॉकिंग पर, 1 मिनट की डिस्टेंस पे ये इनकी चिल्ला गाह भी जिसको कहते हैं, करामत वाली जगह भी कहते हैं, और एक बड़ी चट्टान है, उसके ऊपर एक बड़ा पत्थर रखा हुआ है जिसको बजाने से तांबे की आवाज़ आती है, और मैं आपको भी सुनवाऊंगा। अनवर बाबा ये पत्थर चट्टान को बजा रहे हैं, आवाज़ सुनते हैं हम, इसमें से तांबे की आवाज़ वाकई आ रही है। और ये नीचे वाले पत्थर को अगर हम बजाते हैं तो इसमें ठक ठक पत्थर की ही आवाज़ आती है। दोनों में वाज़ेह फ़र्क है, आपने सुन भी लिया होगा। और अम्मा माई गाड़ी यहाँ पर बैठ के अपनी इबादत वगैरह जो भी करना होता था करती थी। अली अपनी तसल्ली के लिए फिर बजा रहा है। क्या कह रहे हो अली? ये आप सुन भी सकते हैं ये आवाज़, इसमें कोई झूठ या फ्रॉड वाली बात नहीं। देखिए, सुनिए। ये बिल्कुल वो आवाज़ है कि जब आप कोई चीज़, किसी तांबे की चीज़ के ऊपर आप टच करते हो, मारते हो, तो यही आवाज़, यही साउंड आपको सुनाई देता है, जो साउंड इस पत्थर में से आपको अभी सुनाई दे रहा है। ऐसा तो नहीं कि ये पत्थर ही तांबे का हो? ऐसा लगता तो नहीं है, देखने से बाजार पत्थर ही लगता ही है। पत्थर ही लगता है और मेरे ख्याल से पत्थर ही है। लेकिन ये अब जो करामात है ये माई गाड़ी की, क्योंकि ये इबादत वाली जगह है जहाँ पे उन्होंने इबादत की अपनी, जब वो ज़िंदा थी, हयात थी, दुनिया में थी, तो उसी की वजह से शायद ये सारी चीज़ें हैं। अच्छा, ये अटका हुआ भी बड़े डेंजरस तरीके से, बिल्कुल ख़तरनाक तरीके से अटका हुआ है। हाँ, बहुत ही मामूली इशारे पे अटका हुआ है वो, नीचे वाली चट्टान के साथ बिल्कुल। इधर आंधी तूफ़ान बारिशें बहुत कुछ है, लेकिन ये पत्थर इसी तरह कायम है एक दूसरे के सहारे पर। और ये नीचे एक छोटी सी गार नुमा है जिसमें इबादत गाह है। आज कराची में बहुत गर्म दिन है, 3-4 दिन से गर्मी शिद्दत की पड़ रही है। अच्छा, इस अहाते में आने के लिए जूते बाहर उतार दिए मैंने, क्योंकि बाबा ने भी उतार दिए थे तो फिर हमें भी उतारने पड़े। और ज़मीन गर्म हो रही है, तपती ज़मीन पे मैं खड़ा हूँ और इस वीडियो को बना रहा हूँ आपके लिए। तो लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट लाजमी करके बताएं कि आपको मेरी वीडियोस कैसी लगती हैं, क्योंकि मैं आपके लिए इतना दूर दराज का सफ़र करता हूँ, नई से नई जगह पर लेके आता हूँ। चले मज़ीद बताता हूँ आपको माई गाड़ी के मज़ार के बारे में। माई गाड़ी के मज़ार के बिल्कुल साथ ही एक कब्रिस्तान है, बहुत कदीमी कब्रिस्तान है ये। और यहाँ पर चंद ऐसी कब्रें भी हैं, उन पत्थरों की कब्रें हैं जैसे मंगो पीर पर हैं, या चौकंडी कब्रिस्तान में है, या मकली के कब्रिस्तान में देखने को मिलती हैं। ये शुरू में ही, कब्रिस्तान के शुरू में ही, मतलब माई गाड़ी से अगर कब्रिस्तान में दाखिल होते हैं मज़ार के साथ, तो शुरू में ही कदीमी कब्रें आपको नज़र आती हैं। और इससे पीछे जो कब्रिस्तान है, पीछे वो जो है वो नया कब्रिस्तान है। मतलब कब्रिस्तान तो यही है, लेकिन कब्रें वो नई कायम की गई हैं, नई बनी गई। आसपास के लोग जो यहाँ रिहायशी हैं उन लोगों की कब्रें हैं। और ये करीब करीब जो है ये पुरानी कदीमी कब्रें। और ये कब्र है आयशा हजियानी ज़ौजा रहीम शेठ माई नूरी की खिदमतगार। 1420 हिजरी, मतलब मार्च 26 मार्च 2000 को इनका इंतकाल हुआ। और ये बल्दिया टाउन की रिहायशी थी। माई गाड़ी के मज़ार के साथ ही एक ये छोटी सी मस्जिद भी ज़ेर तामीर है, जहाँ लोग नमाज के औकात में नमाज अदा करते हैं। माई गाड़ी के मज़ार तक आने के लिए गुलशन बिहार से आप आते हैं तो आपको अपने लेफ़्ट में मुड़ना पड़ेगा। नागरगंज बाईपास पे जैसे आप चढ़ते हैं लेफ़्ट मुड़ेंगे तो तकरीबन 10 से 15 मिनट का रास्ता है। आप बिल्कुल सीधा आएंगे तो गुलजार होटल आएगा, और इस हाथ में पुलिस चौकी, गुलजार होटल के साथ वाली गली में आना है तो कच्चा रास्ता आएगा। 5 मिनट की ड्राइव पे ये मज़ार है माई गाड़ी का। और अगर आप आ रहे हैं
शेर शाह वाली तरफ से बिल्कुल हथचौकी की तरफ आएंगे तब भी नादरन बाईपास आपको रास्ते में मिलेगा। आप नादरन बाईपास में फिर आएंगे तो आपको 10 से 15 मिनट के ड्राइव के बाद पुलिस चौकी आ जाएगी आपके राइट हैंड पे, और गुलजार होटल तब भी आपको लेफ्ट हैंड पे पड़ेगा। फिर ये कच्चा रास्ता जुम्मा गोड़ आएगा पहले, और ये अब्दुल्ला गोड़ में मौजूद है माई गाड़ी का बाज़ार। आप आसानी पहुँच सकते हैं। आपको ज़बानी गाइड करने का मकसद ये है कि गूगल मैप कभी कभी काम नहीं करता, यहाँ सिग्नल बहुत कम आते हैं, बहुत सारी जगहों पे बल्कि कम आते हैं, तो इसलिए मैं ज़बानी भी बताता हूँ अपनी हर वीडियो में पहुँचने का आसान रास्ता। तो आपको अब्दुल्ला गोड़, अगर आप जुम्मा गोड़ सर्च भी करते हैं गूगल पे तो बिन कासिम पे भी एक जुम्मा गोड़ है, तो आप बहुत दूर निकल जाएंगे। तो ये जुम्मा गोड़ गडाप टाउन वाला अगर आपने गूगल मैप करना है जुम्मा गोड़ गडाप टाउन वाला, तब आप आसानी से पहुँचेंगे। लेकिन फिर भी आप मकामी लोगों से लाजमी पूछें यहाँ पर आने के लिए, क्योंकि थोड़ा सा अंदर है ये। मैं भी बड़ी मुश्किल से पहुंचा था, थोड़ा सा पूछ के, क्योंकि गूगल मैप ने यहाँ काम ख़त्म कर दिया था। लेकिन मैं आपको आसान रास्ता एक बार फिर बता रहा हूँ। गुलशन बिहार से 15 मिनट का रास्ता है। गुलजार होटल आप याद रखें, और उसके सामने पुलिस चौकी है, और उसके साथ ही ये रास्ता है जो जुम्मा गोड़ अब्दुल्ला गोड़ में पहुँचाएगा। माई गाड़ी के मज़ार के साथ ही एक ये छोटा सा दरख्तों का झुंड है, जिसके नीचे आप चटाई बिछा कर बैठे ठंडी हवा ठंडी छाँव के मज़े लें। काफ़ी गर्मी है लेकिन यहाँ आकर बहुत अच्छा लग रहा है, क्योंकि यहाँ पे वाकई में ठंडी ठंडी हवा है और छाँव है दरख्तों की। और जब भी आप यहाँ पे आएँ तो यहाँ 5 से 10 मिनट आप अगर रेस्ट करेंगे तो यकीनन आपको बहुत अच्छा लगेगा। रेस्ट के लिए बहुत अच्छी जगह है ये। बिल्कुल। उम्मीद करता हूँ कि आज की वीडियो आपके लिए बहुत मालूमाती रही होगी। अगर आप इस जगह पर पहले आ चुके हैं, माई गाड़ी के मज़ार पर पहले हाज़िरी दे चुके हैं, तो तब भी मेरी वीडियो में कोई नई बात आपके इल्म में ज़रूर आई होगी। मिलते हैं फिर किसी नई वीडियो में, फिर किसी नए मकाम पर बहुत जल्द। तब तक के लिए दीजिए इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।